नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आः तकया मू मू समाचार। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कंग्रेसया अवरोधया कारण प्रतिनिधि सभाया आइतबाःया बैठक नस्थगि। नेपाली कंग्रेसया भातृ संगठनतय्सं आइतबाः नं सरकार विरुद्ध प्रदर्शन यात। भखचं क्षति जूगु सांस्कृतिक सम्पदाया थ्यंमथ्यं 60गू प्रतिशत पुनर्निर्माण जुल। सिल्लाथ्व पुन्हि आइतबाः लच्छि ताःहाकःगु स्वस्थानी धलं नापं बाखं कनेगु क्वचाय्कल। स्वनिगः पिनेया नेवाः बस्ती तिसढुङ्गाय् वज्रबाराया 12 दँ प्याखं क्यन। व थाइल्याण्डया उत्तरपूर्वी प्रान्त नाखोन रातवसिमाय् छम्ह थाई सैनिकं अन्धाधुन्ध गोली कय्काः 21म्ह स्यात। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कंग्रेसया अवरोधया कारण प्रतिनिधि सभाया आइतबाःया बैठक नं स्थगन जूगु दु। बैठकया कारवाही प्रारम्भ जुइवं हे कंग्रेसया सांसदं दनाः विरोध याये धुंकाः संसदया काम कारवाही न्ह्याके मफुगु खः। ललिता निवास जग्गा प्रकरणय् कंग्रेस संसदीय दलया उपनेता विजय कुमार गच्छदार विरुद्ध अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगं विशेष अदालतय् मुद्दा दायर याःगु लगायत विषयलय् कंग्रेसं सोमबाः स्वक्वःगु खुसि बैठक अवरुद्ध याःगु खः। थ्वया न्ह्यः थ्व हे विषययात कयाः थ्व हे माघ 23 व 24 गते सदन अवरुद्ध जूगु खः। सभामुख अग्नि प्रसाद सापकोटां सदनया काम कारवाहीयात जीवन्त, चलायमान व प्रभावकारी दयेकेत पटक पटक इनाप याःसां नं प्रतिपक्षी दलया सांसदं दनाः विरोध याःगु खः। सभामुख सापकोटां संवैधानिक व्यवस्था बारे अवगत याकुसें उगु विषय अदालतय् वने धुंकूगुलिं संसदं निरूपरण मजूगु स्पष्ट यानादीगु खः। वय्कलं सदनया ओज, गरिमा व सर्वोच्चतायात कायम यायेत प्रमुख प्रतिपक्षी दलया पुनः ध्यानाकर्षण याकादीगु खः। कंग्रेस सांसदं दनाः विरोध यानाच्वंगु इलय् कांग्रेस सांसद दिलेन्द्र प्रसाद बरुं ललिता निवास प्रकरणय् सुयात धायेगु स्वयाः नं गथे यानाः मुद्दा न्ह्याकूगु खः धासें आपत्ति प्वंकादीगु खः। प्रतिपक्षी दलया सांसदं अवरोध यानाच्वंगु इलय् सत्तापक्षीय दल नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया सचेतक शान्ता चौधरीं धाःसा नियमापत्ति यानाः सदनया कारवाहीयात न्ह्याकेत माग यानादीगु खः। प्रतिनिधि सभाया मेगु बैठक थ्व हे माघया 28 गते न्हिनेसिया 1 बजे च्वनेगु जूगु दु। नेपाली जनताले मात्रै होइन, अन्तर्राष्ट्रिय जगतबाट पनि हेरिरहेका छन्, हाम्रा काम कारबाहीलाई नजिकबाट चाहिँ निहालिरहेका छन्। त्यसकारण यो लोकतन्त्रको विकास, विस्तार, सुदृढीकरणका लागि यो सदनलाई गतिशील, चलायमान, जीवन्त बनाउनका लागि छलफल गर्ने एक मात्र विकल्प हो। छलफलको ढोका खोलिदिनुस्। म फेरि पनि विनम्रतापूर्वक तपाईंहरूलाई जोरदार रूपमा आग्रह गर्छु कि तपाईंहरू बस्नुस्, मलाई सदन चलाउनका लागि सहयोग गर्नुस्। 2076 साल माघ 28 गते मंगलबार दिनको 1 बजे बस्ने गरी यहीँ स्थगित हुन्छ। नेपाली कंग्रेसया भातृ संगठनतय्सं आइतबाः नं सरकार विरुद्ध प्रदर्शन याःगु दु। बालुवाटारय् च्वंगु ललिता निवास जग्गा प्रकरणय् दोषीयात उन्मुक्ति ब्यूगु धासें कंग्रेसया भातृ संगठन नेपाल तरुण दलं आइतबाः देय् न्यंकं विरोध प्रदर्शन याःगु खः। तरुण दलया प्रदर्शनय् कंग्रेसया अन्य भातृ संगठनया नेतालिसें कार्यकर्तातय्गु नं ब्वति दुगु खः। येँ कंग्रेसया भातृ संगठनं अख्तियारं विभेद याःगु धासें माइतीघर मण्डलानिसें न्हू बानेश्वर तक सरकार व अख्तियार विरुद्ध नाराबाजी यानाः प्रदर्शन याःगु खः। प्रदर्शन धुंकाः बानेश्वरय् ग्वसाःग्वःगु कोण सभाय् तरुण दलया नेतातय्सं राजनीतिक पूर्वाग्रही जुयाः विजय कुमार गच्छदारयात जक मुद्दा तःगु, तर तत्कालीन प्रधानमन्त्री माधव कुमार नेपाल व जग्गा थःगु नामय् दय्कूम्ह नेकपाया सचिव विष्णु पौडेलयात उन्मुक्ति बीगु ज्या थःपिन्सं सह याये फइ मखु धाःगु दु। इमिसं अख्तियारया दुराशयपूर्ण निर्णयया विरुद्ध सडक आन्दोलन यायेमाःगु धाःगु दु। खबरदार। पाइँदैन। विभेद गर्न पाइँदैन। विभेद गर्न पाइँदैन। व्यवस्थित र मर्यादित अत्यन्त विभेद गर्न पाइँदैन। विभेद गर्न पाइँदैन। विभेद गर्न पाइँदैन। धरानय् बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानय् खुला न्ह्यःनिसें प्वनाच्वंगु उपकुलपति पदय् नियुक्तिया निंतिं आवेदन चालाच्वंगु दु। उपकुलपतिया निंतिं 16म्हेस्यां दरखास्त ब्यूगु दुसा उपकुलपतिया दावेदार मध्ये छम्ह निमित्त उपकुलपतिया भाला कुबियाच्वंम्ह प्राध्यापक डाक्टर गुरुप्रसाद खनाल खः। खनालया हे सिफारिसं यानाः सत्तारूढ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा धरान उपमहानगरपालिकाया कमिटिं स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्री भानुभक्त ढकालयात छ्वःगु पौ पिहां वयेवं प्रतिष्ठान दुने राजनीतिक हस्तक्षेप खनेदुगु खः। नेकपा धरान कमिटी अध्यक्ष नारायण सुवेदी व सचिव सुदर्शन श्रेष्ठं वंगु बिहिबाः स्वास्थ्य मन्त्री ढकालयात छ्वःगु पत्रय् रिक्त उपकुलपति पदय् खनालयात नियुक्त यायेत सिफारिस याःगु दु। मन्त्री ढकाल प्रतिष्ठानया सहकुलपति व उपकुलपति ल्यःगु समितिया कजि नं खः। प्रतिष्ठानय् वंगु असारंनिसें उपकुलपति पद प्वनाच्वंगु खः। जलवायु परिवर्तनया असर नेपालय् आपालं लानाच्वंगु धासें उकिया कारण व असरया लिसें जलवायु अनुकूलन व न्यूनीकरणय् अझ अप्वः बहस जुइमाःगुलिं उपप्रधानमन्त्री तथा रक्षा मन्त्री ईश्वर पोखरेलं धयादीगु दु। नापं वय्कलं झीगु हिमाल जीवन पद्धति व पारिस्थितिकीय प्रणाली जलवायु परिवर्तनया कारण संकटय् लानाच्वंगु धकाः तकं धयादीगु खः। उपप्रधानमन्त्री तथा रक्षामन्त्री ईश्वर पोखरेलं जलवायु परिवर्तनया असर नेपालय् आपालं लानाच्वंगु धासें उकिया कारण व असरया लिसें जलवायु अनुकूलन व न्यूनीकरणय् अझ अप्वः बहस जुइमाःगुलिं बः बियादीगु दु। सरकारं आःया चैत महिनाय् ग्वसाः ग्वयेत्यंगु सगरमाथा संवाद ज्याझ्वःया पूर्व तयारीया सन्दर्भय् आइतबाः येँ ग्वसाः ग्वःगु सगरमाथा राष्ट्रिय संवादया उलेज्या यानादिसें वय्कलं झीगु हिमाल जीवन पद्धति व पारिस्थितिकीय प्रणाली जलवायु परिवर्तनया कारण संकटय् लाःगु यथार्थ न्यंकादिल। वय्कलं आःया चैत 20 गतेनिसें 22 गते तक येँ जुइगु सगरमाथा संवादया मू विषय जलवायु परिवर्तन, पर्वतीय वातावरण व मानव जातिया भविष्य जूगु सन्दर्भय् जलवायु परिवर्तन व उकिया असरया विविध पक्षय् चर्चा यानादिल। एउटा मौलिक प्रकृतिको कार्यक्रम सगरमाथा राष्ट्रिय संवादका लागि यहाँ उपस्थित भएका छौँ। यस कार्यक्रमको आयोजना गर्ने आयोजक समिति र विज्ञ समितिका सदस्यहरू लगायत संवाद कार्यक्रममा संलग्न सम्पूर्णलाई म हार्दिक धन्यवाद दिन चाहन्छु। आजको संवाद कार्यक्रम आगामी अप्रिल 2 देखि 4 सम्म काठमाडौँमा आयोजना हुने विश्वस्तरको सगरमाथा संवादको पूर्व संवाद कार्यक्रम हो। ज्याझ्वलय् परराष्ट्र मन्त्री प्रदीप कुमार ज्ञवालीं प्रत्येक 2 दँया दुने ग्वसाः ग्वइगु न्हापांगु संस्करणया संवादया औचित्य, महत्व व आवश्यकता बारे जानकारी बियादीगु खः। वय्कलं नेपालं तकं सामना यायेमालाच्वंगु वातावरणीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, प्राविधिक, जनजीवन लगायत विश्वव्यापी च्यूताःया विषय लिसें समस्याया बारे सघन सहलह यायेगु धयादिल। वय्कलं देय्‌यात अधिकतम विकसित राष्ट्रया धलखं याकनं स्वयां याकनं लिकायेत सकसियागु साझा कुतः जरुरी जूगु धयादिसें दिगु विकासया लक्ष्ययात आत्मसात यानाः सन् 2022 तकय् विकासशील राष्ट्रय् स्तरोन्नति यायेगु आजुइ थ्यंकेमाःगु धयादिल। यसको निम्ति हामीले अलिकति छलफल गर्नुपर्ने, छलफल होइन, अब कंक्रिट स्टेपहरू चाल्नुपर्ने स्थिति सिर्जना भयो। म पोहोर साल इन्डियन ओसन, केही समय अगाडि इन्डियन ओसन कन्फरेन्समा माल्दिभ्स गएको थिएँ। त्यहाँ साथीहरू समुद्रको लेभल बढेको कुराबाट त्रसित हुनुहुन्छ। जसरी हामी हिमाल जोगाइराख्न सक्छौँ कि सक्दैनौँ भन्ने छ। धेरै आइल्यान्ड कन्ट्रीहरूलाई अस्तित्वको सङ्कट सिर्जना भएको छ। तर आजसम्मका बहसहरूमा यो दुईटा कुराको सिङ्क्रोनाइजेसन, यी दुईटा कुराको बिचमा इकोलोजिकल लिङ्केजहरू खोजेर कोलाबोरेटिभ एप्रोच भएको देखिएन। महानगरीय ट्राफिक प्रहरी महाशाखां चालु आर्थिक वर्षया खुलाया दुने ट्राफिक नियम उल्लंघन याःपिन्त कारवाही याःगु दु। महाशाखां आइतबाः पत्रकार सम्मेलन यानाः साउन थुखे हे 7333म्ह सवारी चालकतय्त कारवाही याःगु न्ह्यथंगु दु। महानगरीय ट्राफिक प्रहरी महाशाखा प्रमुख प्रहरी वरिष्ठ उपरीक्षक भीमप्रसाद ढकालं न्ह्यःने लाःथें पार्किङ याइगु, सवारी मोरे याइगु, खापा चाय्का तइगु, वान वे लँपुइ सवारी प्रवेश याइगु, हर्न न्यायेकेगु, लेन अनुशासन पालना मयाइगु लगायतया सवारी चालकतय्त कारवाही यानागु जानकारी ब्यूगु खः। वय्कलं पुस 1 गतेनिसें सञ्चालन याःगु ट्राफिक उज्यालो कार्यक्रम अन्तर्गत 81,289 म्हेसित ट्राफिक नियम, सडक अनुशासन व सडक सचेतना लगायतया विषयलय् शिक्षा ब्यूगु तकं धाःगु खः। अथे वय्कलं स्वयंसेवक परिचालन यानाः सडक सचेतना ज्याझ्वः याःगु धयादिल। स्वनिगःया ट्राफिक जाम व्यवस्थापनयात अःपुक, व्यवस्थित व चुस्त दय्केत प्रविधि मैत्री ट्राफिक व्यवस्था केन्द्रित जूगु व न्यासि वनीपिनिगु सुरक्षा यायेगु लिसें दुर्घटना न्यूनीकरणया निंतिं विशेष ज्याझ्वः न्ह्याकागु ढकालं धयादिल। कतिपयले चाहिँ हतारिएर, कतिपयले नजानेर त्यो एउटा प्रवृत्ति छ, त्यसलाई रोक्नको लागि चाहिँ हामीले, के भने, बाटो काटिसक्न साथ 20 मिनेट चाहिँ त्यही ठाउँमा चाहिँ उहाँहरूलाई चाहिँ राखेर ड्राइभिङ अनुशासनको विषयमा, सडक अनुशासनको विषयमा, दुर्घटना न्यूनीकरणको विषयमा र उहाँलाई हुने जुन क्षति, उहाँलाई हुने जुन दुर्घटनाको चाहिँ एउटा खतरा हुन्छ, त्यो विषयमा चाहिँ उहाँहरूलाई चाहिँ क्लास लिने अभियान पनि हामीले चलाइराखेका छौँ। महाशाखां आइतबाः हे खुया यंकूगु मोटरसाइकल ज्वनाः सम्बन्धित सवारी धनीयात लःल्हाःगु दु। थीथी थासं नियन्त्रणय् काःगु 25 ग्वः मोटरसाइकल सम्बन्धित व्यक्तितय्त लःल्हाःगु खः। थुगु मोटरसाइकलया नम्बर प्लेट हिलाः गलत नम्बर तयाः चले याःगु अवस्थाय् थीथी थासं नियन्त्रणय् काःगु प्रहरीं न्ह्यथंगु खः। भखचं क्षति जूगु सांस्कृतिक सम्पदाया संरक्षण व पुनर्निर्माणया ज्या थ्यंमथ्यं 60गू प्रतिशत पूवंगु पुरातत्व विभागं जानकारी ब्यूगु दु। विभागं आः तक जूगु ज्याखँयात कयाः आइतबाः छगू ज्याझ्वःया दथुइ जानकारी ब्यूगु खःसा आःया निदँ दुने फुक्क सम्पदा पुनर्निर्माण क्वचाइगु तकं धाःगु दु। भुखाचं क्षति जूगु सांस्कृतिक सम्पदाया संरक्षण तथा पुनर्निर्माणया ज्या थ्यंमथ्यं 60गू प्रतिशत पूवंगु पुरातात्विक विभागं न्ह्यथंगु दु। आइतबाः येँय् भुखाचं संरक्षण जूगु सांस्कृतिक सम्पदाया संरक्षण तथा पुनर्निर्माणया अवस्थाबारे जानकारी याकाः विभागं 32 गः दुनेया विश्व सम्पदा लागा दुने क्षति जूगु कुल 107गू सम्पदा मध्ये 101गू सम्पदा पुनर्निर्माणया ज्या क्वचाःगु जानकारी ब्यूगु खः। अथे हे येँय् 74गू सम्पदा पुनर्निर्माण चालु जूगु व 15गू सम्पदा पुनर्निर्माण सुरु याये ल्यं दनिगु विभागया धापू दु। विभागया कथं हनुमान ढोका क्षेत्र दुने क्षतिग्रस्त 39गू सम्पदा मध्ये 19गू पुनर्निर्माणया ज्या क्वचाःगु दु। गुगु सम्पदा पुनर्निर्माण चालु अवस्थाय् व 11गू सम्पदा पुनर्निर्माण सुरु याये ल्यं दनि। भुखाचाया कारण 31गू जिल्लाय् लिच्वः लाःसां नं चितवन व नवलपरासी बाहेकया जिल्लाय् सम्पदा क्षति जूगु खः। गुकी मध्ये क्षति जूगु 38गू सम्पदा मध्ये 132गू सम्पदाया पुनर्निर्माण चालु अवस्थाय् व 101गू सम्पदा पुनर्निर्माण ल्यं दनि। ज्याझ्वलय् सांस्कृतिक पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्री योगेश भट्टराईं आःया निदँ दुने पुरातात्विक सम्पदाया पुनर्निर्माण ज्या क्वचाइगु धकाः जानकारी बियादीगु खः। अहिलेसम्म 920 वटा सम्पदाहरू जुन भूकम्पबाट क्षति भएको थियो, त्यसमध्ये 400 प्लस केही बढी हामीले निर्माण गरिसकेका छौँ। 150 वटा यो आउने, यो अहिलेको चलिरहेको आर्थिक वर्षमा हामी सम्पन्न गर्छौँ र बाँकी अन्य सम्पूर्ण सम्पदाहरू जो भूकम्पबाट क्षति भएका छन्, 2 वर्षभित्र त्यसको सम्पूर्ण पुनर्निर्माणको काम हुन्छ र 2 वर्षपछि फेरि हामी एकपल्ट विश्व समुदाय समक्ष घोषणा गर्नेछौँ कि भूकम्पपछिका सम्पूर्ण पुनर्निर्माण, खास गरेर यो सम्पदा क्षेत्रको पुनर्निर्माणको काम कम्प्लिट भयो भनेर 2 वर्षपछि हामी घोषणा गर्छौँ। 60% काम सम्पन्न भएको छ, 40% जति हो। मन्त्री भट्टराईं पुनर्निर्माणया निंतिं पुरातात्विक सामान हे छ्यलेगु वा छ्यले मज्यूगु, पुरातात्विक सामानयात संग्रहालयय् तयेगु जानकारी बियादिल। भूकम्प पछाडि जति पनि भत्किएका छन्, त्यसको पुनर्निर्माणको मेटेरियलहरू, सामग्रीहरू जे पहिलेकै युज गर्न सकिन्छ, ती नै युज हुन्छ, त्यसलाई अन्यथा गर्न मिल्दैन। जहाँ पहिलेको युज गर्न सक्ने अवस्थामा हुँदैनन्, प्रयोग गर्न सकिँदैन, ती सम्पूर्ण हिसाबले तिनीहरू चाहिँ प्रयोग गर्न नसकिने अवस्थामा पुगेका छन्, त्यस्तो ठाउँमा मात्रै नयाँ सामग्री हालिन्छ र त्यसलाई पुरानै शैलीमा बनाइन्छ। हाम्रो चाहिँ स्पष्ट कोड अफ कन्डक्ट त्यही हो, त्यस अनुसार नै भएको छ। र बाँकी जति पनि भत्किएर क्षति भएका छन् र पुनः युज गर्न नसक्ने अवस्थाका सामग्री छन्, त्यसलाई एउटा सङ्ग्रहालय बनाएर राखिन्छ। मन्त्री भट्टराईं भ्रमण वर्षया निंतिं येँ, यल व ख्वपया लाय्कू दुने बहनी नं चाःहिलीगु कथं व्यवस्था यायेत यानागु धकाः जानकारी धकाः बियादीगु खः। विभागया निमित्त महानिर्देशक दामोदर गौतमं प्रदेश नम्बर 1 या विराटनगर क्षेत्रय् महाभारतकालीन विराट दरबार व कीचक बन्धक नं उत्खनन जुयाच्वंगु जानकारी बियादिल। सम्पदा पुनर्निर्माणय् पुलांगु निर्मित सामग्री व स्वरूपयात मस्यंकेगु दाबी वय्कलं यानादिल। विभागया कथं देय्‌यंग 50 दँ पुरातात्विक, ऐतिहासिक, धार्मिक तथा सांस्कृतिक सम्पदा दु धाःसा 407 गू पुरातात्विक थाय् दु। विक्रम सम्वत 2072 वैशाख 12 गते वःगु विनाशकारी तःफुखाचां लाःगु 31 गू जिल्लाया कुल 902 गू सम्पदा क्षति जूगु खः। संखुवासभाय् दय्काच्वंगु थीथी विद्युत आयोजनाया कारण 11,000 सिबें अप्वः सिमा ध्यंगु दु। 900 मेगावाटया अरुण तेस्रो जलविद्युत परियोजना व 220 या कोशी करिडोर प्रसारण लाइन दय्केगु निंतिं उलिमछि सिमा ध्यंगु खः। विद्युत विस्तार यायेत जक्क सरकारी वन क्षेत्रय् जक 5400 सिमा ध्यंगु डिभिजन वन कार्यालयया सहायक वन अधिकृत हेमन्त पराजुलीं जानकारी बियादीगु खः। अरुण तेस्रो जलविद्युत परियोजना व कोशी करिडोर प्रसारण लाइन दय्केगु निंतिं जिल्लाया 18 सामुदायिक वन क्षेत्रया सिमा ध्यंगु खः। विद्युत आयोजनाया निंतिं जिल्ला सामुदायिक व निजी क्षेत्रया 14 द्वः सिबें अप्वः सिमा ध्यनीगु मन्त्री परिषदं निर्णय याःगु खः। अरुण तेस्रो आयोजनाया निंतिं मकालु गाउँपालिका 5 फ्याक्सिन्दाया ड्याम साइट व चिचिला गाउँपालिका दिदिङ पुखुवा पावर हाउसय् 123.22 हेक्टरया 6294 सिमा ध्यने धुंकूगु निर्माण कम्पनी सतलजं धाःगु दु। आयोजना ट्रान्समिसन लाइनया निंतिं 90 हेक्टरया सामुदायिक वन व निजी वनय् 6997 सिमा ध्यनेत निर्माण कम्पनी नेपाल सरकारलिसे माग याःगु खः। अरुण तेस्रो परियोजनाया 501 ट्रान्समिसन लाइन मध्ये संखुवासभाय् 43 तःधंगु टावर दइगु कम्पनीं धाःगु दु। सिजी टेलिकम्युनिकेसनं 20 गू अर्ब पुले माःगु सरकारया प्रवक्ता तथा सञ्चार तथा सूचना प्रविधि मन्त्री गोकुल बास्कोटाया धापू नियम विपरीत जूगु स्पष्ट याःगु दु। लाइसेन्स प्रक्रियाबारे जानकारी बीत सिजी टेलिकम्युनिकेसनं आइतबाः यलय् पत्रकार सम्मेलन यानाः सिजीं 20 गू अर्ब पूसा युनिफाइड लाइसेन्स दइ धइगु मन्त्री बास्कोटाया धापू कानून विपरीत जूगु तकं धाःगु दु। युनिफाइड लाइसेन्स प्राप्त याये धुंकाः 10 दँया दुने उगु ध्यबा भुक्तानी यायेगु नीतिया प्रावधान दुगु सिजीं न्ह्यथंगु खः। आःया प्रचलनय् दुगु टेलिकम कम्पनीं उगु नीतिया हे आधारय् 20 गू अर्ब तक्का ध्यबा नवीकरण दस्तुर भुक्तानी याःगु, तर सिजीयात जक 20 गू अर्ब तक्का ध्यबा अग्रिम भुक्तानी याये धुंकाः जक युनिफाइड लाइसेन्स प्रदान याइ धयादीगु विषय ऐन नियम व कानून सम्मत मजूगु सिजीया दाबी दु। चौधरी ग्रुपया प्रबन्ध निर्देशक निर्वाण चौधरीं थुगु विषयलय् खँ ल्हायेत स्वयाबलय् सञ्चार मन्त्रीं 3 दँ तक ई मब्यूगु धकाः कुंखिनादिसें लाइसेन्स काःगु गुलया दुने हे सेवा सुरु यायेगु दाबी यानादिल। चौधरीं थःगु 18 दँया करियरय् थ्व थें ज्याःगु असहजता न्हापा गुबलें मजूगु खँ न्ह्यथनाः सरकारपाखें लाइसेन्स कायेगु खँय् विश्वस्त मजूगु धयादिल। मलाई लाग्छ, सिजीले स्पेक्ट्रम हामीलाई काम गर्ने मौका दियो भने हामीले 800मा मात्र होइन, 800को त अहिले खाली छ, 800, 2300 हुन्छ, 2600 हुन्छ, महँगो भए पनि हामीहरू हाम्रो सेवा सुरु गर्न पुरा हाम्रो प्लानिङ छ। चौधरी ग्रुपया प्रवक्ता मधुसूदन पौडेलं 2076 भदौ 26 गते मन्त्री बास्कोटा व नेपाल दूरसञ्चार प्राधिकरणयात लःल्हाःगु पत्रय् सिजी टेलिकम्युनिकेसनं बाँकी बक्यौता पुले ल्यं मदुगु व दक्व प्रक्रिया पूवंकागु अवस्थाय् तकं युनिफाइड लाइसेन्स मब्यूगु कारण लिखित रूपय् माग यानादीगु धयादिल। सिजी टेलिकम्युनिकेसनं थः ग्राहकतय्त निशुल्क भ्वाइस व आःयागु स्वयां 50 प्रतिशत दंक इन्टरनेट सेवा बीगु प्रतिबद्धता प्वंकूगु दु। सिजीया लाइसेन्स रोके याःबलय् आम उपभोक्ताया अधिकार लाका काःगु विज्ञप्तिइ उल्लेख दु। टेलिकम्युनिकेसनं सरकारयात छुं नं बाँकी बक्यौता पुलेगु बाँकी मदुगु व आः तक थीथी शुल्क लिसें दस्तुर बापत 44 करोड 94 लख व 77,723 तका ध्यबा सरकारयात लःल्हाये धुंकूगु प्रवक्ता पौडेलं धयादिल। नेपाल मण्डल समाचारय् छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। सिल्लाथ्व पुन्हि आइतबाः लच्छि ताःहाकःगु स्वस्थानीय धलं नाप बाखं कनेगु क्वचाय्कल। स्वनिगः पिनेया नेवाः बस्ती टिस्टुंगय् वज्रबाराहीया 12 दँ प्याखं क्यन। व थाइल्याण्डया उत्तरपूर्वी प्रान्त नाखोन रत्तासिमाय् छम्ह थाई सैनिकं अन्धाधुन्ध गोली क्यय्काः 21 म्ह स्यात। सबै हिरा कहाँ मूल्यवान हुन्छ र? पर्फेक्ट कट, कलर, क्ल्यारिटी र इच्छा अनुसारको क्यारेटको हिरा पो हिरा त। विगत 21 वर्षदेखि हजुरहरूको सेवामा समर्पित विश्वस्तरीय हिराका गहनाहरूको लागि एकमात्र रोजाइ RB Diamond Jewellers, Pyukha New Road, 4233113, 4233114. नेपाल मण्डल समाचारया लसकुस, आः ल्यं दनिगु समाचार। नेवाःतय्गु थीथी कथंया संस्कृतित मध्ये ब्यागलं कथंया संस्कृति दुगु स्वस्थानीय बाखं कनेगु परम्परायात नालाच्वंगु दु। धार्मिक रूपं तसकं महत्व बियातःगु स्वस्थानी बाखं कनेगु ज्या आइतबाः क्वचाःगु दु। दँय्दसं पोहेलाथ्व पुन्हि मिला पुन्हिनिसें सिल्लाथ्व पुन्हि अर्थात् सी पुन्हि तक छेँय् छेँय् स्वस्थानी बाखं कनेगु याना वयाच्वंगु दु। स्वनिगलय् च्वंगु थीथी पीगंनिसें महादेव पार्वती, ग्वमेजु, नवराजनिसें थीथी बाखंत स्वानाच्वंगु दु। बहनी बहनी स्वस्थानी बाखं कनेगु झ्वलय् अन्तिम दिं सिल्लाथ्व पुन्हि सी पुन्हि खुन्हु अपसं च्वनेगु तकं याइ। सुकुन्दायात पुजा यानाः सफूयात तकं पुजा यानाः अथे बाखं कनेगु याइ। बाखं कनेगु झ्वलय् बाखंपाः तयाः बाखंपाः तकं बीगु चलन दु। नेवाःतय्गु थःगु हे परम्परा कथं बाखं कनाः सिन्हः तिकेगु नापनापं बाखंपाः बीगु चलन दु। अथे बाखं कनेगु ज्या क्वचाय्केगुयात नेवाः समाजय् तसकं महत्व बिया वयाच्वंगु दु। पौष शुक्ल पूर्णिमानिसें सुरु जूगु सक्वया साली नदी मेला नं आइतबाः हे विधिवत पुजापाठ यानाः क्वचाःगु दु। टिस्टुंगय् वज्रबाराहीया 12 दँ प्याखं स्वन्हु यंकं हुइकाः क्वचाःगु दु। थुगु जात्रा स्वयेत म्वःम्वः मनूतय्गु ब्वति दुगु खः। नेवाःतय्गु ऐतिहासिक लिसें सांस्कृतिक महत्वं जाःगु मकवानपुर जिल्ला थाहा नगरपालिका टिस्टुंगय् वज्रबाराहीया 12 दँ प्याखं हुइकूगु दु। टिस्टुंगया लीलाख्यलय् गनेद्यः, कुमारी, बाराही, इन्द्रायणी व भैरव यानाः न्याम्ह देवदेवीया ख्वाःपाः पुइकाः तान्त्रिक विधिकथं प्याखं हुइकूगु खः। द्यः प्याखं लिसलिसें थुगु प्याखंयात अझ आकर्षक व ताःहाकः यायेगु निंतिं सतलसिंह महाराजया बाखं तकं न्ह्यब्वःगु खः। अथे हे थुगु प्याखं स्वयेगु निंतिं मकवानपुर जिल्लाया टिस्टुङ लिक्क लाःगु पालुङ, चितलाङ लगायत स्वनिगलं तकं जात्रा स्वः वनीपिनिगु म्वःम्वः जूगु खः। और जलबिन्द्र ऐसा अवसर पावेगा नहीं। अब मैं यही ताल पताल खरकलिए के फट्टी का खंबा छेदन करूंगा। थुगु प्याखं वंगु माघ 23 व 24 गतेनिसें वज्रबाराहीया 12 दँ प्याखं न्ह्याःगु खःसा माघ 25 गते सुथय् पञ्चबलि बियाः क्वचाय्कूगु खः। येँ येँ महानगरपालिका वडा ल्याः 1 या दरबार मार्गय् च्वंगु स्वराहिटी पुनर्निर्माण यायेगु निंतिं पुरातत्व विभागं नाप जाँच काःगु दु। आइतबाः पुरातत्व विभागया अधिकृत प्रकाश खड्काया नेतृत्वय् पुनर्निर्माण यायेगु निंतिं हिटी व हिटीया जःखःया नाप जाँच काःगु खः। स्वराहिटी न्हंके मज्यू, थुकियात संरक्षण यायेमाल धासें गुला न्ह्यःनिसें स्थानीय अभियन्ता यादवलाल कायस्थ लगायतया न्ह्यलुवातय्सं पुरातत्व विभागय् तारन्तार दबाब बिया वयाच्वंगु खः। अथे उगु दबाबया परिणाम कथं छुं ई न्ह्यः वडा ल्याः 1ं हिटी जःखः दुगु फोहोर चीकाः सरसफाइ याःगु खःसा आः पुरातत्वं हिटी पुनर्निर्माण यायेगु निंतिं ज्या यानाच्वंगु सम्पदा अभियन्ता यादवलाल कायस्थं धयादीगु दु। अथे अभियन्ता कायस्थं पुरातत्व विभागय् मौलिक शैलीं दय्केगु डिजाइन मदुगु द्वपं बियादिसें वय्कलं आः नं हिटी निर्माणया ज्या न्ह्याकेगु निंतिं अझ दबाब बीमाःगुलिं बः बियादिल। अथे पुरातत्व विभागं धाःसा हिटीया नाप जाँच सिधःगु व आः वइगु फागुन 1 गते दुने हिटीया डिजाइन क्वचाय्काः पुनर्निर्माणया ज्या न्ह्याः वनेगु प्रतिबद्धता प्वंकूगु खः। धर्मया नामय् चाय्कातःगु थीथी देय्या विहारं होटल, लजया नाफामुखी व्यावसायिक ज्या यानाः स्थानीय होटल व्यवसाय धराशायी यायेत स्वःगु धासें स्थानीय व्यवसायीत त्रसित जूगु दु। थुकिया बारे राकेश खड्गीया रिपोर्ट। विश्व सम्पदाया धलखय् दुथ्याःगु भगवान गौतम बुद्धया जन्मस्थल लुम्बिनी व वसपोललिसे स्वापू दुगु थीथी थाय्‌या भ्रमण यायेगु निंतिं दँय्‌दसं लाखौं लाख पर्यटकतय्‌गु आगमन लुम्बिनी जुयाच्वंगु दु। थथे पर्यटकत दँय्‌दसं लाखौं लाख वृद्धि जूगु खनाः संघीय सरकारं सन् 2020 यात नेपाल भ्रमण वर्ष धकाः हे हनाच्वंगु दु। लुम्बिनी अप्वः धइथें भारत, चीन, म्यानमार, श्रीलंका, जापान, कम्बोडिया लगायतया पर्यटक लिसें तेस्रो मुलुकया पर्यटकत भ्रमण यायेगु प्रमुख गन्तव्यया रूपय् स्थापित जुयाच्वंगु दु। पर्यटकतय्‌गु वृद्धि स्वइबलय् थनया स्थानीय बजार व होटलय् आपालं व्यापार व्यवसाय जुइमाःगु खः। तर लुम्बिनी धाःसा व्यापार व्यवसाय वृद्धि स्वयाः नं लगानी उथे याये मफइगु अवस्था थ्यंगु धकाः स्थानीय व्यापारीतय्‌सं धाःगु दु। हामी लुम्बिनीका पर्यटन व्यवसायीलाई चाहिँ घरायसी गर्ने चाहिँ वातावरण बनिरहेको छ। एक त लुम्बिनीमा चाहिँ पर्यटन आउने संख्या धेरै कम छ भने त्यही माथि यो बाटोघाटो नबनाइदिँदा पर्यटन वर्ष चाहिँ गरिदिँदाखेरि यो हिसाबको छ। अब तपाईँको अहिले लुम्बिनीमा आउने पर्यटकहरू भित्रपट्टि लुम्बिनी विकास कोषले मोनास्ट्री भनेर चाहिँ नि सञ्चालन गरेको छ, होइन? त्यहाँ मोनास्ट्री भनेको छ, त्यहाँ 200 देखि 800, 800 सम्म राख्ने गेस्ट हाउस बनाएर सञ्चालन गरेको छ। त्यताबाट पनि हामी यहाँका व्यवसायीहरूलाई चाहिँ समस्या परेको छ। अब गेस्ट राख्न सकेछैनौँ। थौंकन्हय् श्रीलंका, भारत, थाइल्याण्ड लगायत थीथी विहारं थःगु देशं व समूहगत रूपं चाःहिउ वइपिं पर्यटकतय्‌गु सुविधाया निंतिं थःगु विहार मातहत होटल, लजया व्यवस्था याःगु कारण स्थानीय होटलय् बांमलाक लिच्वः लाःगु स्थानीय होटल व्यवसायीतय्‌गु धापू दु। आफ्नो हरेक जापान, कोरिया, जर्मन, चाइनिज सबैले आफ्नो आफ्नो चाहिँ गेस्ट हाउस सञ्चालन गर्छन्। लुम्बिनीमा त अब डलर फल्ने ठाउँ हो खास यो, तर हामी डलर हेर्न त कि सुँघ्न नि पाएका छैनौँ। थथे धर्मया नामय् चाय्‌कातःगु विहारं होटल लजया व्यवसाय यानाः नाफामुखी ज्या यानाच्वंगु खने दुसा थुकिं स्थानीय होटल व्यवसायीतय्‌गु लगानी तकं जोखिमय् लाःगु खने दु। विदेशी पर्यटकतय्‌सं खर्च याइगु ध्यबा तकं नेपालय् थाये माःगु स्वयाः नं बरु उल्टां पिने वनाच्वंगु खने दु। उकिं सरकारं इलय् वाः चाय्‌काः नेपाली व्यवसायीतय्‌गु लगानी सुरक्षित जुइगु कथं सम्बोधन याये माःगु खने दु। नेपाल मण्डल टेलिभिजनया निंतिं क्यामेरा पर्सन रिक्की महर्जन लिसे टिभी जर्नलिस्ट राकेश खड्गी, लुम्बिनी। भारतं नेपाली पाम आयलया निर्यात खुल्ला याःगु दु। वंगु पुसय् मूल्य अभिवृद्धिया कारण क्यनाः आयात रोके याःगु भारतं हाकनं पाम आयलया निर्यात खुल्ला याःगु खः। शुक्रबार छगू सूचं पिकयाः भारतीय वाणिज्य संघं थ्वयां न्ह्यः रोक्का याःगु पाम आयलया आयात खुल्ला याःगु न्ह्यथंगु दु। तर आः जुइगु फुक्क आयातय् धाःसा आयातकर्तां अनिवार्य लाइसेन्स अनुमति पत्र बीमाःगु जूगु दु। पाम आयलया निर्यातय् भारत लचक जूसां लाइसेन्सया व्यवस्था यानाः निर्यातया परिणाम धाःसा पाः जुइगु खने दु। थ्वयां न्ह्यः तक भारतं इन्डोनेसिया व मलेसियापाखें नं तःधंगु परिणामय् पाम आयल आयात याःगु खः। तर आःनिसें नेपालं जक पाम आयल आयात यायेगु नीति दय्कूगु सीदु। नेपालं मलेसिया, इन्डोनेसिया लगायतया हे देय्पाखें कच्चा पदार्थ हयाः प्रशोधन यानाः पाम आयल भारतय् निर्यात यानाच्वंगु खः। वंगु पुसया 23 गते भारतं आकाझाकां नेपाली पाम आयलय् प्रतिबन्ध तःगु खः। ह्वाःया न्हापांगु दिं आइतबाः नेप्से परिसूचक दोहोरो ल्याखं क्वहां वःगु दु। कारोबार सुरु जूगु लिसें निरन्तर क्वहां वयाच्वंगु परिसूचक बन्द जुतले नं 13.70 ल्या क्वहां वयाः 1320 ल्याखय् क्वहां वःगु खः। आइतबाः न्हिच्छि बजारय् परिसूचक लिसें कारोबार ध्यबाय् नं गिरावट वःगु खः। लिपांगु इलय् 1 अर्ब कारोबार जूगु बजारय् आइतबाः धाःसा जम्मा 95 करोड बराबरया कारोबार जुयाः कुल 173 कम्पनीया 25,50,000 कित्ता सेयरया कारोबार जूगु खः। बजारय् प्यंगू कम्पनीया 3 करोड बराबरया सेयर कारोबार जूगु खः। नेको इन्स्युरेन्स, ग्लोबल आइएमई बैंक, एनआइसी एसिया बैंक व नागरिक लगानी कोषया 3 करोड सिबें अप्वः कारोबार जूगु खः। आइतबाःया बजारय् 12 गू पुचःया कारोबार वःगु खः। गुकी मध्ये उत्पादनमूलक पुचः बाहेक ल्यंगू पुचः क्वहां वःगु खः। नेपाली बजारय् आइतबाः लुँया मू थाहां वंगु दु। नेपाल सुनचाँदी व्यवसायी महासंघया कथं आइतबाः छापावाः लुँया मू 1 तोलाय् 400 तका थिके जूगु खः। थ्व स्वयां न्हापा शुक्रबार 75,600 तकाय् कारोबार जूगु छापावाः लुँया मू आइतबाः 76,000 तकाय् कारोबार जूगु खः। अथे तेजाबी लुँया तोलाय् 77,700 तकाय् कारोबार जूगु खः। अथे आइतबाः वः 1 तोलाय् 880 तकाय् कारोबार जूगु दु। वःया मू धाःसा 5 तका क्वहां वःगु सुनचाँदी व्यवसायी महासंघं न्यथंगु दु। नेपाल मण्डल समाचारय् आः खेलकुद समाचार। न्युरोड टिम एनआरटीयात बुकाः मनाङ मर्स्याङ्दी क्लब शहीद स्मारक ए डिभिजन लिगया स्वंगूगु थासय् थाहां वःगु दु। आइतबाः यलया एन्फा कम्प्लेक्सय् जूगु कासाय् मनाङं एनआरटीयात 4-1 गोल अन्तरं बुकूगु खः। न्हापांगु हाफय् निगू गोल याःगु मनाङं निगूगु हाफय् निगू गोल याःगु खः। एनआरटीं निगूगु हाफया अन्तिम इलय् छगू गोल याःगु खः। विमल राणां 35औं मिनेटय् गोल यानाः मनाङं सुरुइ हे अग्रता काःगु खः। अञ्जन बिष्टं 43औं मिनेटय् मनाङया अग्रता दोब्बर याःगु खः। 65औं मिनेटय् अञ्जनं व्यक्तिगत निगूगु गोल यानाः मनाङयात 3-0 न्ह्यःने लाकूगु खः। कासा क्वचायेत 1 मिनेट जक ल्यं दनिबलय् सकुल रेग्मीं एनआरटीया लागि गोल यानाः अन्तर घटे याःगु खः। तर इन्जुरीया इलय् दयानन्द सिंहं याःगु गोलं मनाङयात 4-1 गोलं त्याकेत ताःलाःगु खः। मनाङं कासाय् त्याकाः 22 अंक कयाः तालिकाया स्वंगूगु थासय् थाहां वंगु दु। मनाङं निगू कासा न्ह्यः हे शीर्ष खुगू थासय् सुरक्षित याःगु खः। एनआरटी 15 अंक सहित तालिकाया च्यागूगु थासय् दु। लिपांगु लिच्वःकथं एनआरटीया शीर्ष खुगूलिं लाइगु सम्भावना कमजोर जूगु दु। धेंधें बल्लाः अन्तर्गत सोमबाः स्वंगू कासा जुइ। सुथय् 8:45 बजे जुइगु कासाय् एपीएफ व फ्रेन्ड्स क्लब म्हिती धाःसा 12:15 बजे सरस्वती व च्यासल म्हिती। अथे संकटा व मछिन्द्र म्हिती। फुक्क कासा 7 दोबाटो स्थित एन्फा ग्राउन्डय् जुइ। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। थाइल्याण्डया उत्तरपूर्वी प्रान्त नाखोन रत्वासिमाय् अन्धाधुन्ध गोलिं क्यय्काः 21 म्ह स्याःम्ह छम्ह थाई सैनिकयात नं गोलिं क्यय्काः स्याःगु दु। अन्तर्राष्ट्रिय सञ्चार माध्यमतय्गु कथं थाई सुरक्षाकर्मीपिन्सं आइतबाः उम्ह मनूयात छगू सपिङ मलय् गोलिं क्यय्काः स्याःगु खः। प्रहरीं उम्ह मनू 32 दँया जक्रपन्थ थोम्मा जूगु जानकारी ब्यूगु खः। घटनाय् दर्जनौं घाःपाः जूगु दु। उम्ह आक्रमणकारी सैनिकं थः ज्या यायेगु सैनिक शिविरपाखें छगू स्वचालित हतियार हुमि खुया हयाः शहर दुहां वःगु खः। अनं लिपा हतियार लिसें उम्ह सैनिकं शहरया छगू व्यापारिक केन्द्रय् दुहां वनाः लाःलाः थें गोलिं क्यय्कूगु खः। आक्रमणकारी धाःम्ह उम्ह सैनिकं आक्रमणया झ्वलय् छपाः सेल्फी नं कयाः सामाजिक सञ्जालय् तःगु प्रहरीं धाःगु दु। स्वास्थ्य मन्त्री चर्नविराकुलं घटनास्थलय् 16 म्ह सीगु खःसा मेपिं न्याम्ह अस्पतालय् सीगु जानकारी ब्यूगु खः। घटनाय् घाःपाः जूपिं 10 म्हय्सिया स्थिति गम्भीर दु। सीपिंगु व घाःपाः जूपिंगु ल्याः अप्वय् फइगु अनुमान याःगु दु। प्रहरीं सपिङ सेन्टर लिक्क सुरक्षा व्यवस्था कडा याःगु दु। आक्रमणया कारण अनुसन्धान जुयाच्वंगु थाई प्रहरीं धाःगु दु। चीनया हुबेई प्रान्तया स्वास्थ्य आयोगया कथं न्हूगु कोरोना भाइरसया कारणं उगु प्रान्तय् जक सीपिंगु ल्याः 780 थ्यंगु दु। थुकिया लिसें समग्र चीनय् थ्व भाइरसया कारणं सीपिंगु ल्याः 804 थ्यंगु दु। थथे कोरोना भाइरसया कारणं सीपिंगु ल्याः थ्यंमथ्यं 2 दँ न्ह्यः सार्स भाइरसया कारणं सीपिंगु ल्याः सिबें अप्वः थ्यंगु दु। सार्स भाइरस सन् 2003य् फैले जूगु खःसा करिब 2 दर्जन सिबें अप्वः देशय् थुकिया बिरामी लुयावःगु खः। सार्सया कारणं 774म्ह सीगु खः। आःतक संसार दुने 34500 मनूत न्हूगु कोरोना भाइरसपाखें संक्रमित जूगु लुयावःगु दु धाःसा उकी मध्ये यक्व चीनय् लुयावःगु खः। वंगु महिनाय् विश्व स्वास्थ्य संगठनं थुकियात अन्तर्राष्ट्रिय स्वास्थ्य संकटकाल घोषणा याःगु दु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कंग्रेसया अवरोधया कारण प्रतिनिधि सभाया आइतबाःया बैठक नं स्थगित। नेपाली कंग्रेसया भातृ संगठनतय्सं आइतबाः नं सरकार विरुद्ध प्रदर्शन यात। भकाचं क्षति जूगु सांस्कृतिक सम्पदाया थ्यंमथ्यं 60गू प्रतिशत पुनर्निर्माण जुल। सिल्लाथ्व पुन्हि आइतबाः लच्छि ताःहाकःगु स्वस्थानी धलं नाप बाखं कनेगु क्वचाय्कल। स्वनिगः पिनेया नेवाः बस्ती टिस्टुंगय् वज्रबाराया 12 दँ प्याखं क्यन। व थाइल्याण्डया उत्तरपूर्वी प्रान्त नाखोन रातवसिमाय् छम्ह थाई सैनिकं अन्धाधुन्ध गोली कय्काः 21म्ह स्यात। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।